फार वक्त कोलकदम वगतल मोहम्मद रिजवान पेफना हमें बदल कोली रस जमहूरिया माल तुलग पर रश मिहार कुरब मुगंदवा दातुर फ्लागुले खास कवरेज आकीगा एमनिक फांगे मी दातुर फ्लोग में हेदनवनी काशदु वडागम फ आदि मी दातुर फ्लोग देवना मंजिल के गोतुगा दिफुट वडागत महम जिफार दिफुट एमनिक फांड कुरबा दातुर फ्लोग तेरेमस एरशुगा उमरान तरकी के बाय मुहिम मशरूत होगा अमली मसेके फिश मम्मी वनी हम जिफा आदि हम याकी एमनिक फांगे मी दातुर फ्लोग तेरेंग दिफुशी काउंसिल अंगनु के तरकी मसके कुरा कमिटिया आदि हम रशुके मोससात होगे इसवरना बदल कुरम वनी हम जिफा आदि रईतुन्ना बदल कुरबा रशुके तरकी सरकारों के गुलवा सियासत तका तस्वुर तकागुले मुहिम मालूमात के हिस्सा कुरमा हम जिफवा कम फाह कुलवे ಕೂಡ वक्त ಕೊಳಗೆ ತೆರೆಗ ಎಮನ್ ಫಂಡ್ ದಿ ಫುಟ್ ವಡಾಗನವಾಣೆ ಯಾಕಿಗಳ mente befna hame di fushing e manzarta ham wagtun genesta muntanang adi yakigal kuren sama faha kulen di fushigas emen fand ge mi datur fluge tereng umrani taraki ke ba muhim mashruto ge amali maseke afish ma ham jefwat yal mente befna hame e rasmiyat ve sama kuriya dawar kum wagtun genesta muntana emen fand mi har fatwafwa mi datur flake mi iye emen fand fette ve datur fule gotun iye emen fand mani laviana tolga mi hundirole hatar rashaka wadaganfa adi datur fluge devana dos male atolga ba rashan has ko fuar jumla emen fand male atol tin rashaka mi datur fluge tereng wada aganwan ama mi ha hisabante befna hame di fushing mi ogtol menge टीम के फरात वाफिगा हर कहते मुद्दात वाफिगा खवाल को लाने के तुर मालूमात गणस्तर मटका Resol Jumhuriya Dr. Muhammad Moizu atultaka fattava pava datur fulge tereng eman faano laviyana atulge itura kaaf atulge bayra dasha mikurabba datur fulga mihar eman faane wadanna wani mi atul difutta kam faha kolleve difutta wadagatumge kuring eman faan wani kaafu kashiduwa wadagam fa ade difutta balala iruga mi difashiga Resol Jumhuriya ya marhaba denu mataka mirashuga ve samata yarang oi kam faha kolleve rais ke mi datur fulga फुशीकवस उमरानी तरक्की के मुहिम मशरूत के कुरिया गेंदुमा हमचेफा वातिवे ए मशरूत के बिंगा एडुनुवता एकम के अमली मसे के फेशुम के रस्मियात होगा रसूल जुमहूरिया बैर बड़ा नवाने එහෙන් රැඩශිකේ වෙස එක්ගොත මිරෂුග වෙස මේ කවුන්සිල් තක අංහෙනුගේ තරගිය මාසකේ කුරා කොමිටිගේ මෙම්බරුගේ ඉතුර රෂුගේ රයිතුන්නායකීගේ මේ බාබා ખાસ බදල් කුරෙබුන් මිරෂුග වෙස අකුරිය ගෙන්දෙව මං හැමචේ ෆවාකම් ෆාහ කොල්වේ අද දිෆුට බලාලාරුග දිෆුෂිගේ ආබාදීග සාස්තේක 16 මීහුන් රජිස්ට්‍රි කොෆා වීනම වෙස් මිරෂුග මිහාරු දිරියුලම මියනනි එන්හාස් අනුව මීහුන් කම් ෆාහ කොල්වේ අද ආමකොතෙක්ග කොමරෂග සල්මෙන්න මේ එරෂෙක්ගේ රයිතුන් आमदनी हो दुमट्टका मसकेत बकुरे एगतेरे घम सरकार को ऑफिस तो मसके कुरुमा आदि रशुगे दंडवेरकं कुरुमा मिफदा मसकेतके कुरमुंदाकं फाह कोलवे मिगतुंग दिफुट्ट बलालारुग दिफुशीगा आमगोतेग्ग मी रयतुंग आमदनी हो दुमट्टका कोंगुळे मसकेतकी मसवेरिकं आदि मिरशकी हम गेस्ट हाउस व्यापारिया वर बोड मी गेस्ट हाउस व्यापारी फुलाय फो ए रशकं फाह कोलवे गिनाददेगे फतुरुरिंग हासकोतेग्ग मिरश मी ziyaret kurakam isfaha kolve henkama bumaaki ka faturweri kamke asinata ves amirashuga hami waram muhimu tawren adha kurakam faha kolve egotan kurin faha kuri faden गेस्ट हाउस व्यापारी मिरशुगे रयतुंग आमदनी होतो मट्टका कुरा इरुगा मी मिहातनं आरुगा मिरशुगा 26 गेस्ट हाउस हिंका कमंग अमरना मालूमात बल्लेबे मी गेतुर मी अरमन कोम्मे रशका वेसम बलाला आरुगा रशुगे रयतुंग एरशगे तरकियटका बेनुमा कांततकें एभोरी एगोतुंग हम हेंड रशुगे रयतुने के एकोता मिरशुगे रयतुं वेस मिरशुगे तरकियटका बेनुमा कांततं होरिकम फहा कोल्वे एगोतुंग हासकोतेक्का मी राज के राष्ट्र दिमाग फामिवा मी बिन नेतुनवता बिन कुडम के मसला औतुमा एकी का मेरशु का वेस बिन हिकुम के मशरुए कुरिए गेंतु मटका मेरशु के रायतुं एकम एपएते अध हम मिया के का गिरा सरहद हिमाय कुरुम के मसकत के वेस मेरशु के रायतुं एदमुंदा कांत तो के तेरे का फाह कोलवे एकंत अदान कुरिन फा कुर फदें हम मिरशु कवे समय बीमु के जागा का दत्तकं हुरमा एकी का बोहिया भाई का मवे सम कोमेस पर के दत्तका कुरमत लांग ए बचे एम फहुं मिरशु मी बोहिया भाई का गोति दो को फमनी मी के सतारा हर कुरिन एहं का मवुमा एकी का बोहिया भाई का मी गोति दो कुरनवता बोहिया भाई का फोर को दिनुमट के मुहिम कमे के गोतगा रशु के रायतुं मी फा कुरनी अध हम मिया एकी का मिहारु सोल कडीरा सिही मरकजुं हितुमेते
ෆෝන් අන්න ඉරුක රෂ්කේ රයිතුන්ගේ තුමකි මිරෂ්කේ සිහි මර්කසුම් ෆෝල් කොත්තේ හිතුමෙත්ත සෞවිස් කඩීර පදල් කුරුණුවත සෞවිස් කඩීර කවිස් ඉතනො හිතුමෙ ෆෝල් කොත්තේ වේන මී නිසාමේ කායම් කුරුන් මිහාර පලාලා ඉරුක මී සිහි මර්කස්ක මී එකශිකෙමා වර හිතුමෙත් ෆෝල් කොත්තුරුමටක මොස ෆෝන් නුවෙන්නේ හින්කප ෆුමායි කීක මිකන්තත්තවස් රංගල් කොත්තුරුමකි රෂ්කේ රයිතුන්ගේ වරපොඩේ තුමෙකම් ෆාහ කොල්ලවේ අද රාජ්‍යගේ කි ස්කූල් තක මේ දිමාෆාවා ජාගයක මසල් හලු කුරුමට්ටක ಸರ್ಕಾರಂ ಸ್ಕೂಲ್ ತಹುಗ ಆ ಕ್ಲಾಸ್ ರೂಮ್ ತಂ ತರಕಿ ಕುರುಮ್ಗೆ ಮಸಕತುಗೆ ತುರ ಮಲ್ಟಿಪರ್ಪಸ್ ಹಾಲ್ ತರಕಿ ಕುರುಮ್ಗೆ ಮಸಕತ ವೆಸ್ ಆ ಕುರಿಯಂ ಎಪ ಗೆಂದೆ ಮಿರಶುಗೆ ಸ್ಕೂಲ್ ವೆಸ್ ದಿಮಾಫಾವಾ ಜಾಗಯಕ ಮಸಲ್ ಹಲು ಕುರುಮ್ಗೆ ಗೊತು ರಷ್ಕೆ ರೈತುಂಗೆ ವರಪೊಡೆ ತುಮೆ ಹಾಸಕೋತೆ ಕಥೌಲಿ ಮಿ ತಾಯರಕ ಮಸಕೆ ಕುರಪ್ಪ ಪೆಫುಳುಂಗೆ ವರಪೊಡೆ ತುಮೆ ಮಿ ಸ್ಕೂಲ್ ಜಾಗೆ ತುರು ಕುರುಂ ಅದಿ ಹಮ ಮಿ ಆಕಿ ಈಗ ಮಲ್ಟಿಪರ್ಪಸ್ ಹಾಲ್ ತರಗಿ ಕುರುಂ ಅದೆ ರೈಸ್ಗೆ ಮಿ ದಾತುರ್ ಫುಳುಗ ವೆಸ್ ಹಮ ಮಿರಶುಗ ಮುಹಿಮ್ಮು ಕಂತತಕ್ಕೆ ಕುರಿಯ ಗೆಂತು ಮಂಗ್ ಹಮಚೆ ಫಾವಾಯರುಕೆ ಏಗೆ ತೆರೆಂಗ್ ಹಮ ಫಾಹ ಕೊಲ್ಲವೆ ಕಂತತಾಣ ಕುಮಿಸ್ವರಕಂ ಹಿಸಾ ಕೊಲ್ಲಾಣ ಹಾಸಕೊತೆಕ್ಕ ಮಿರಶುಗ ಕುರಿಯ ಗೆಂತು ಮಂಗ್ ಹಮಚೆ ಫಾವಾ ಕುಣಿ ಮ್ಯಾನೇಜ್ ಕುರ ಮಡ್ಕೊಸ್ನುವತ ಮೀ ಕುಣಿ ಕೊಟ್ಟೆನ್ವತ ಕುಣಿ ರಕ್ಕಾತಿರಕಮ ಆಕೀಗ ಮ್ಯಾನೇಜ್ ಕುರಿ ವೇನ ವಸಿಯತ ಕಾಯಂ ಕುರುಮ್ಗೆ ಮಸಕ್ಕೆತ ಮಿರಶುಗ ಫಿಶ್ ಕೆಂತಾಣೆ ಅದೆ ಹಮ ಮಿಯಾ ಆಕೀಗ ಫಿಟ್ನೆಸ್ ಅಂಡ್ ರೆಕ್ರಿಯೇಷನ್ ಸೆಂಟರ್ ತರಕ್ಕೆ ಕುರುಮ್ಗೆ ಮಸಕ್ಕೆ ವಸೆ ಬಹಿಮೆನೆ ಅದೆ ಮಿಹಾರ ರೈಸುಲ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಮಿವನಿ ಕಾಫು ಅದಿ ಫುಟ್ಟ ಅಫಾಬಾ ಬಡಾಗ ಫ ಅದೇ ದಿಫಶಿನ್ ರೈಸುಲ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಮಹಬಾತೆನು ಮಟ್ಟಕ ಹಮದಿಗು ಕುಕ್ಕಿಯೋಯಿಂಗ್ ಒಯ್ಕ ಫಾಹ ಕೊಲ್ಲವೆ ರೈಸ್ಗೆ ಮೀ ದತುರ್ ಫುರ್ತಕಿ ರೈತುನ್ನ ಬಿಹಾವೆಸ್ ಕಾತುಂ ಮೀ ರೈತುಂಗೆ ಕಾತ ಬಡಾಗೆ ರೈತುಂಗೆ ಹಾಲ ಹುವಲ್ ಒಳು ಫಿಲುವ ರರಶ್ಗೆ ತರಕಿಯ ಬೇನುಮ ಕಂಕಂ ಮೀ ಒಳು ಫಿಲುವ ಎಮಸಕೆತ್ತ ಕುರಿಯ ಗೆಂದಿಯು ಮಕ್ಕೆ ಖಾಸ ಗೊತೆಗ ಮಶ್ರೂತ ಕುರಿಯ ಗೆಂದ ಇರುಗ ರಶುಗೆ ರೈತುಂಗೆ ಮೀ ರೈತುಂ ಬೇನುಮ ಗೊತ ಮಶ್ರೂತ ಕುರಿಯ ಗೆಂದಿಯು ಮಕ್ಕಿ ರಸೂಲ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಮಿ ಸರ್ಕಾರ ಖಾಸ ಗೊತೆಗ ಎಮ್ಮೆ ಮುಹಿಮು ಸಿಯಾಸತ್ ಕಂ ಫಾಹ ಕೊಲ್ಲೆವೆ ಎಗುತುಂ ಮಿಹಾತರಂ ಆರುಗ ರೈಸ್ ಮಿಕುರೆ ವಿದತುರ್ ಫುಲ್ತಹು ಕವೆಸ್ ರಶುಗೆ ರೈತುರ್ ನಾಯಕಿಗ ಎಕೆ ಮಶ್ವರಾ ಬದಲ್ ಉಂತ ಬಾವಾದಿ ಕೌನ್ಸಿಲ್ ತ ಮದುವೆರಿ ಖೋ ಮಿ ರಶುಗೆ ರಶ ಬೇಣುಮಾ ಕಂತತಂ ಒಳು ಫಿಲುವ ಏಕಾಂತತ ಕುರಿಯ ಗೆಂದಾಣ ಕೊತ್ಕೆ ಮೌಲು ಮಾತಂ ಹಿಸಾ ಕುರಬ್ಬ ಅದೆ ಹಮ ಯಾಕಿಗ ಎ ಮಸದ ಹಲ್ಲು ಕುರು ಮಟ್ಟಕ ಖಾಸ ಇಸ್ಕಮೆ ದೆವ್ವಾಗೆಂ ಕುರಿಯ ಗೆಂದಾಕಂ ಫಾಹ ಕೊಲ್ಲೆವೆ ಅದನು ಕುರಿ ಮಿರಶುಗ ಕುರಿಯ ಗೆಂದ ಬೈ ಮಶ್ರೂತ ಹಿಸಾ ಕೊಲ್ಲಿ ಏಗೆ ತೆರೆ ಕಮ ಫಿಟ್ನೆಸ್ ಆ್ಯಂಡ್ ರೆಕ್ರಿಯೇಷನ್ ಸೆಂಟರ್ ತರಗಿ ಕುರುಮ್ಗೆ ಮಸಕ್ಕೆ ಮಿರಶ್ಕವೆ ಸಬ ಕುರಿಯಕ್ಕೆಂದೆ ರಾಜ್ಯಗ ಮೀ ಕೊಮ್ಮೆ ರಶಕ್ಕೆ ಕಹಲು ಗೊತಕ ರಸೂಲ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಮಿ ಹಾತನ ಮಿ ಬಡ ನವಿ ರಶುಗೆ ತೆರೆವೆ ಸಮಗಿನ ರಶುಗ ಫಿಟ್ನೆಸ್ ಆ್ಯಂಡ್ ರೆಕ್ರಿಯೇಷನ್ ಸೆಂಟರ್ ತರಗಿ ಕುರುಮಟ್ಟಕ ಏಕಮ್ಗೆ ಅಮಲಿ ಮಸಕ್ಕೆ ಫಶಮಂದ ಮಂಜಾರ ಮೆಣ್ಣ ಮಿ ಫೆನ್ನಣಿ ಹಾಸಗೊತೆಕ ಅಳ್ಮೆಣ್ಣಕಿ ದುಳಹೆಯೋ ಮುಜ್ತಮೈ ಬೇವು ಮಟ್ಟಕ ಕುಡ ಮಸಕತ್ಗೆ ದಶುಂ ಮಿಫತ ಸೆಂಟರ್ ತ ಮಿ ತರಗಿ ಕುರಮೊ ಮಿ ತಣಿ ದೆ ಮಿರಶುಗ ಕುರಿಯ ಗೆಂದ ಇತುರು ಮಶ್ರೂತಕ ಬಲಾಲಾಯರುಗ ರೈತುಂ ಎದ್ಫಾವಾ ಗೊತ ಮಿರಶುಗವೆ ಸಮ ಬಿಂಗ್ ಹಿಕುಮ್ಗೆ ಮಶ್ರುವೆ ಕುರಿಯ ಗೆಂತುಮ ನಿಮ್ಮ ಫೈಬವೆ ಮಿಯದು ಮಿಕಮ್ಗೆ ಅಮಲಿ ಮಸಕ್ಕೆ ಫಿಶ್ಮ ನಿಮ್ಮ ಫಾವಾ ಕಂ ಫಾಹ ಕೊಲ್ವೆ ಅಧಮ ಮಿಯ ಕೇಗ ಸ್ಕೂಲ ಜಾಗ ಇತುರು ಕುರುಮ್ಗೆ ಮಸಕ್ಕೆ ತವ್ವೆಸ್ ಮಿ ಮೆದು ಫಿಶ್ಗೆ ತಾಣಕಮ ದಿವಮಂ ಹಮಜೆ ಫಾಯಬವೆ ಅದೇ ರಸೂಲ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮೊಯ್ಜು ರಶಮಿ ಕುರವ್ವ ದತುರ್ ಫುರ್ತಗೆ ತೆರೆಂಗ್ ಮಿ ಹಾಸ ಗೊತೆಗ ಎ ರಶಕ ಮಿ ದಿಮಾ ಫುರಿ ಎಮ್ಮೆ ಬೊಡೆತಿ ಮಸಲ್ ತಂ ಹಲ್ಲು ಕುರುಮಟ್ಟಕ ಹಾಸ ಸಮಾಲ್ಕ ಮಿ ದೆವ್ವಣಿ ಹಾಸ ಗೊತೆಗ ರಶುಗೆ ರರಶ ಮಿಗೆ ಮಿ ಕರೆಂಟುಗೆ ಮಸಲೆಕಿ ಹಮ ಗಿನ ರರಶುಗ ಮಿ ಒಯ್ ಬೊಡು ಮಸಲೆಕ ವುಮಾಯಕೀಗ ರರಶುಗ ಕರೆಂಟುಗ ಮಸಲೆ ಎಮ್ಮೆ ಬೊಡ ಮಿ ಒಯ್ ರರಶುಗ ಕರೆಂಟ್ ನೆಟ್ವರ್ಕ್ ಅಪ್ಗ್ರೇಡ್ ಕುರುಮ್ಗೆ ಮಸಕೆತ ವಿಹಾವಿಸ ಅಭ ಕುರಿಯಕ್ಕೆ ಅಂತೀವಿ ಮಟ್ಟಕ ಟಿಮ್ಮಾಫ ಎಬ್ಬವೆ ಅದು ಹಮ ಮಿಯಾಯಕೀಗ ವಕಿಂಗ್ ಹಾಸ ಗೊತೆಗ ಮಿಹಾರು ರರಶುಗ ಮಿ ಹುಟ್ಟಿಫ ಹುರಿ ಮಶ್ರೂತ ವಿಹಾವಿಸ ಅವಹ ಕುರಿಯಕ್ಕೆ ಅಂತೀವಿ ಮಟ್ಟಕ ಮಸಕೆತ ಕುರಮುಂದಾಕಂ ಮಿ ಫಾಹ ಕುಲ್ಲವೆಣಿ ಹಸಗೊತೆಕ ಮಿಹಾರು ಮಿ ಹುಟ್ಟಿ ಫೊಹೊರಿಯಗ ತೆರೆಗ ಹಸಗೊತೆಗ ಸಿಹಿ ದಾರಾದಿ ಥೌಲಿ ಮಿ ದಾರಾಗ ಮಶ್ರೂತ ವಿಸ್
ඒ කුරිය විහාවස් අවහක් ගෙන්දවෙන මගෙන් හිතුම්ගේ මසෙකෙත්ත මේ කුරමුම් ගෙන්දවෙන එගොත බලාලා ඉරුග තවලි මේ දායරක් හසගොතෙක් මේ හොරි මශ්රූතන් හොට්ටි ෆහුරුමා එකීග ඒ කොන්ට්‍රැක්ට් ආකොක්ගෙන් විකම්ගා වෙනමස්මත මිහාර හවාල් කොෆේ කොන්ට්‍රැක්ට් බාතිල් කොන් කොන්ට්‍රැක්ටරි ගෙනස්කෙන් වියස් මෙෆද මශ්රූතන් මේ නිමු මට්ටක මසෙකෙත්ත මේ කුරමුම් මේ අන්නනි හසගොතෙක් ಸರ್ಕಾರುಗೆ ಕುಂಫುಣಿತಕ ಹವಾಲ್ ಕೊಗ್ಗೆ ಮೆಫದ ಮಶ್ರೂತ ವಿಹಾವಿಸ್ ಅವಹ ನಿಮು ಮಟ್ಟಕ ಮಸಕೆತ ಕುರಮು ಅಣ್ಣಕಂ ಫಹಾ ಕೊಲ್ಲವೆ ಅದೆ ರಡಶುಗೆ ತರಕಿಯ ಮೆ ಕುರಿಯಗೆಂದ ಮಶ್ರೂತ ಹುಗೆ ಮಿಹಾರು ಮಿ ಅಮದೆ ಮಸಕೆ ಫಶಾ ಮಶ್ರೂತ ಹುಗೆ ಎತರವಿಸ್ ರೈಸ್ಗೆ ಮಿ ತತುರ್ ಫುಳ್ತಕುಕ ರಡಶ ವಡಾಗೆ ರೈಯತು ನಾಯಕಿ ಕಮಿ ಬಾಬಾ ಬದಲು ಕುರವಂತಹುಕ ಇತುರು ಮಶ್ರೂತ ಕುರಿಯ ಗೆಂದು ಮಟ್ಟಕಾವೆ ಸಮ ಕುಂಫಣಿತಕ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಕುಂಫಣಿತಕ ಹವಾಲ್ ಕುರಮುಂ ಎಬದೆ ಹಾಸಗೊತೆಗ್ಗ ಏಗತೆರೇಗ ಹಮ ಎಬಹಿಮೆನೆ ರಡಶುಗೆ ಅಮಿ ಗೊಡ್ದು ಹಿಮ ಕುರುಮ್ಗೆ ಮಶ್ರೂತಕ ಬಿಂಹಿಕುಮ್ಗೆ ಮಶ್ರೂತಕ ಮಗುದ ತರಗಿ ಕುರುಮ್ಗೆ ಮಶ್ರೂತಂ ಅದಿ ಹಮ ಮಿಯಾಕೀಗ ಸಿಹಿ ಮರ್ಕಸ್ತಂ ಅಪ್ಗ್ರೇಡ್ ಕುರುನುವತ ಆ ಇಮಾರತ್ ಸಿಹಿ ಮರ್ಕಸ ಜಾಗ ಇತುರು ಕುರುಮಟ್ಟಕ ಆ ಇಮಾರತ್ ಅಮಿ ತರಗಿ ಕುರುಮಟ್ಟಕ ಕೌನ್ಸ ಅಮಿ ಕುಂಫಣಿ ತಕ ಹವಾಲ್ ಕುರಮುಂತಾ ಕಂಫಾಹ ಕೊಲ್ಲವೆ ಅದೆ ಮಿಫದ ಮಶ್ರೂತಕ್ಕೆ ಹಮರ ರಶುಗೆ ತರಗಿಯ ಮುಹಿಮ್ಮು ವಾಣಿಫದ ಮಶ್ರೂತಕ್ಕೆ ಈ ಸಬಬಕಿ ರಡಶು ಮಿಲ್ ಖಿದಮೆಂ ಹೋದು ಮಟ್ಟಕ ಎಹೆನ್ ರಡಶ ಕುರೆಂಚೆ ದತುರ್ತ ವಿಹಾಸ್ ಪಡ ಕುರು ಕುರುಮುಕೆ ಕುಡ ಕುರುಮುಕೆ ಗೊತು ಮಿಫದ ಮುಹಿಮ್ಮು ಖಿದಮೆತ್ತ ರಡಶುನ್ ಲಿಬೇನೆ ಮಗು ಮೇತನವಸ್ ಕುರಣಿ ಅದೆ ರಸೂಲ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮೊಯ್ಜು ಮಿತಾಳ ಫಂಬಣಿ ಮಿಹಾರು ಅಣ್ಣಹಾರುಗೆ ಬಜೆಟ್ ಹುಷಾಳು ಮಟ್ಟಕ ತಯಾರು ಮೊಂ ಅಣ್ಣ ಇರುಗ ಬಜೆಟುಗ ವೆಸ್ ಮಿಹಾರು ಎಮನ್ ಫಾಣ್ ಬಾದಡಕ ಫವಾ ಬೌತ್ತಹುಗೆ ಇತುರು ಮಸಕೆತ್ತ ಕುರಿಯ ಗೆಂದು ಮಟ್ಟಕ ವೆಸ್ ಬಜೆಟುಗ ಹಿಮಣು ಬಾಣೆ ಕಮಂ ತರಗೀಗೆ ಕೆ ಮಶ್ರೂತ ಕುರಿಯಗೆಂದು ಮಟ್ಟಕವಕಿನ್ ಹಾಸಕೊತೆಗ್ಗ ಎ ಬಹಿಮಣ್ಣುಬ್ಬ ಅಧಮ ಮಿಯಾಕೀಗ ಇಜ್ತಿಮಾಯಿ ಏಕಿ ಮೀ ಮಶ್ರೂತ ಕುರಿಯಗೆಂದು ಮಟ್ಟಕಾವೆಸ್ ಮೀ ಬಜೆಟ್ಗ ಹಿಮಣು ಮಟ್ಟಕ ನಿಮ್ಮ ಫೈಬವೆ ಹಾಸಕೊತೆಗ್ಗ ಅತೊಳು ಕೌನ್ಸಿಲ್ ವಾಲು ಮಫಹು ಎ ಬಾಕಿವಾ ಫ್ಯಾಸಾ ಶು ಕೌನ್ಸಿಲ್ ತಕ ಮೀ ಉಸೂಲೆಕ ದಶು ಬೆಸು ಮಣ್ಣಿಮ್ಮ ಫ ಮೆ ಬಣಿ ಅದಿ ಬೆಗೊತ ಬಸವಾ ಇರುಕಸ್ ಬೊಡಂ ಇಜ್ತಿಮಾಯಿ ಗೊತು එහි තරිකම් බේනුමා ෆරාතකන් එහි තරික කවුන්සිල් තම් මෙදවරිකො දෙවේනේ උසූලේ මයි ගායම් කුරුමට්ටක නිම්මා ෆම වණි හින්කම බුමායිකීග කවුන්සිල් තහගේ බජට් ඉතුරුවේ මිෆද මසකෙත් කුරිය ගෙන්දියු මට්ටක බොඩු ලෝයල් ලිබෙන්ගේ දාණකම මේ බෙලවෙනි හදම මියාකීග අන්හාරුගේ බජට් ක වහග දකාලාරුගේ බජට් ක හම මිෆද මුහිම් මශ්රූතකේ කුරිය ගෙන්දියු මට්ටක ಸರ್ಕಾರು නිම්මා ෆා වාකමස් ෆාහ කොල්ලවේ අද රසූල් ಜುಮ್ಹೂರಿಯಾಗೆ ಮೇ ದತುರ್ಫುಳುಗ ಮಿಹಾರು ಎಮನ್ ಕುಫಾಣು ಮೀ ದಿಫುಟ್ಟ ವಡಾಗತ್ ಫವಾಯರುಗ ಕುರಿಯವೆಸ್ ಮಿರಶುಗ ಮುಹಿಮು ಮಶ್ರೂತಕೆ ಕುರಿಯಗೆಂದು ಮಂ ಹಮಚೆ ಫಬವೆ ವಕಿಂ ಹಾಸಗೊತೆಗ್ಗ ಮೇ ಮಶ್ರೂತಗೆ ತೆರೆ ಗಾಣು ಕುರಿ ಮಿಸ್ ಫಾಹ ಕುರಿ ಮೀ ಮಶ್ರೂತ ಮಿ ಹಿಮೆನೆನಿ ಅಥಮ ಮಿ ಹಾಕೀಗ ಫಾಹ ಕೊಲಂಚೆ ರಶುಗೆ ಕೌನ್ಸಿಲ್ ಅಂಹೆನುಗೆ ತರಗಿಯ ಮಸಕ್ಕೆ ಕುರಾ ಕಮಿಟಿಗೆ ಮೆಂಬರುನ ಬದಲ್ ಕುರವುಮ್ಗೆ ಇತುರ ಹಮ ರಶುಗೆ ರೈತುರ್ನ ವೆಸ್ ಮಿ ಬದಲ್ ಕುರ ಮಟ್ಟಕ ಬಾಬಾ ಖಾಸ ಬದಲ್ ವೆಸ್ ಹಮ ಮಿ ರಶುಗ ಕುರಿಯಗೆಂದು ಮಂ ಹಮಚೆ ಫಬವೆ ಅದೆ ಕುರಿಯ ಮಿ ಹುರಿ ಅಣು ಕುರಿ ಮಿಸ್ ಫಾಹ ಕುರಿ ಫದೆಂ ಮಿ ಮಶ್ರೂತಗೆ ಅಮಲಿ ಮಸಕ್ಕೆ ತಫೆಶುಂ ಎಂಕಮ ವುಮಾಕೀಗ ಮಿ ರಸ್ಮಿ ಆತಾಳಮತಿ ಬೆಫ್ನಾ ಹಮ ගෙනස්තෑන වාහක දන්නවාලමු ස්ටුඩියෝ හවල් කොල්ලාන هذا الشكر يا وفيق على من دمت بفناها من ميكانستني رئيس الجمهورية مهار مال تلقى بير رشفت وفادا تلفوق ترى ميطلع دفوتا وڑاگن منظر ہمن فان مرخبا درنے مٹکا دیفشگا سرمن ہم فا کروے گم دی ورکینا عادت کہ عام رایتوں بندر سرحد گم فانا سلام کرو مبغت ہے کرے کان ادی اکی ہم وفی صفا کر فدان کرے دنگوتی رشگا سرکاروں کرے گندی ہم جیفا ترقی کے بای مهم مشروط ہوگا عملی مسے کہ فشون دن ادی فٹ بالالار دیفشر من فا کروے گم دنی खासकर लोकल टूरिज्म में हर माले सरहदों का में बोर्डंग हम अकुरे रमुंग अन्ना एर राशु के गोतुगा और किनारे दे के टूरिस्टों आदि हम में दिवे हिमस चुट्टी है तो कोल्लमट्टा कानो तो दत्तुर दिवमट्टा का ज़ियारा कुरा राशि के गोतुगा माले सरहदों में दिफुशी फाह कुरेगा मिदने आबादी का क्या करना का हा कवरे की नमी हूँ दिरोले दिफुट्टा मिवगुतो में दिमाग फने में बढ़ते कंकम के तेरेगा सम वफी से फाह कुरे फदा बीमुगे जागा के दाती कम की में एरशुरा ये तो हम वर बड़ो
khambodum me ya ki garmena rais ke mi datur fluge tereng raitunge mi khamboduma akhal hodwa deumuge gotung sarkarung ereshuga akure kende mahmji fawa bing hikumge mashtuge amali maseke fishkenda kami almana kabul kure gotuga hama ereshuga raituna ham gamas bigandane warapodu ohin ham joma ka vegendane bing hikumge mashtuge iturang hama kuni manage kurumuga me huri datta halu kurmattaka sarkarung atulto kami kure kenda waste management center ta no tara khatre gotuga kuni natalma beenuwa wasilata ka ke kami gaam kurwe markazda mehatana gaam kure farne rashuka ekankan gaam kurmattaka me kure masakatu ke tereng adi fushigas me fada khas markazeng elma ham jefar e mashruge amale masake rais ke me datur fluge tereng feshma me vani ham jefa me getun di fushi school me dima fa wa jaga gatatikang halu kurmattaka rashuka kure kenduma ham jefa wa khas mashruge masake vespesh kendane me mashruge tereng school ge multipurpose hall taraki kurma me getura science lab ascend classroom taraki kurve kendane adi ham jaga ituru kurma hataru classroom me ves me mashruge tereng ham itura taraki kurve kendane kam fa kulve میگترون هم سرکار گوارا مهم سیاست می هشه و دوله و مجتمع چیله بنا کرم میکره مسه که این کم و مای کیگا آتلو تو گه هاس کو می کلیورگ انفراستراکچر نتا کلیورگ وسیلت آگایم کرم سرکارون کنگل و سیاست که تیرینگ فیتنس اند ریکریشن سنتر تا می هاتن آگایم کره فرنر رش کو مشتو تو گه عملی مسه که بس رئیس آتلو تو که میکره پادت فلوتو که تیرینگ فشکن داکم فاه کلوه گوتون می دهندون کاشی دوگه اسمی ونی هم میفد سنترینگل مگه مسه که فشافا دیا کی گدی فوٹ امن فارم می کوربا داتر فلوگه ترنگ ارشوگاوس فitness and recreation center ke amali maseke fish ke ndane mige itura रशुगस अंगेनु के तरह की मसके कोरा कमेटी या काउंसिल आदि हम मोससात हो गए इस वेरिना रस जमहूरिया बदल करम मम्मी बनी हम जीफ आदि हम राय तुनावस बदल करब मंग हम जीफ वारमना में कबूल करने में बदल करम तो का खास को रशुगे तरह की काउंसिल आदि हम कमागुलुं हुरे मोससात हो गए में हुरे काम बडुं तक आदि इतर बेनु बाकं कमागुले गोतुं मुहिम मशवरा तक के कुरवे के दान का दे खास कमेंट फंड का मिता तुरफत हो गए एम मुहिम बेन में की सीधा राय तुंगे गाता वडन राय तुंगे हाल ओलम फिलुवा आदि रशुगे कुरियर मतरा की बेनु बाकं कमागुलिगे में हुरे एकांकं हम हिस्सा अकोरुं कम फाहा कोल्लेवे ಅದೇ ಮೇವಾಗುತ್ತೋ ದಿಫುಶಿಗ ಮಿ ಕುರಿಯ ಕೆಂದಿ ಮಹಮ್ ಜೀಫಾ ಮುಹಿಮ್ ಬೈ ಕಂಕಮ ಬಲಾಲಾರ ಕೂಡ ಒಗ್ಕೊಳಗೆ ತೆರೆಗ ದಿಫುಶಿಗ ಮೆ ಅಲ ಕಾಮ್ ಕೊಫಾ ಇಂಜಿನುಗೆ ಹುಳುಮ್ಗೆ ರಸ್ಮಿಯಾತ್ ಬೇವು ಮಮ್ಮಿ ವಣಿ ಹಮ ಜೀಫಾ ಅಲ್ಮೆ ತಿಬೆಫ್ನಾ ಹಮ ಮೆ ಹಾಯ್ ಸಾಬು ಮೆ ರಸ್ಮಿಯಾತ್ ಕೆನಸ್ತೇಣ ورأيت الناس يدخلون في دين الله أفواجا فسبح بحمد ربك واستغفره إنه كان توابا صدق الله العظيم दिव्य राज्य के इज्जतेरी राइसुल जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मोइज वडागन तिबेवी एमहा इज्जतेरिंग दिफुची के दोबोती रायतुं अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाहि व बरकातुह मिरस्मियात की काफ दिफुची का गायम कोफावा स्टेलको के आ इंजीनु के कुलुम के खास रस्मियात काफ दिफुची के इंजीनु के रस्मी को कुलवा देवुमा आलोगंडु वाला अदबर कमायकु दिव्य राज्य के इज्जतेरी राइसुल जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज के अरिहुगा दन्नवन एमनिक फान के अरिहुगा वडानवानी स्टेलको के मैनेजिंग डायरेक्टर अल्फालिल इब्राहिम शमाह रशीद रायतुं के मजदीहु के तुदुस्तु दायरा के इज्जतेरी मेंबर अल्फालिल इब्राहिम नसीम माल अतल दिफुशी काउंसिल के रईस अल्फालिल इब्राहिम सुनील
शुक्रिया इज्जत रईस هذا من دمت بفنا هم ميجانستني استيل كوغا فراتون دي فشيغا قائم كفوا انجينوغا هلوما بي رسميات من انجينوغا هلوما لفافا ميوني رئيس الجمهورية دكتور محمد مويزا استيل كوغا منيجين ديريكتور دين دي فوتك بدالار دي فشيغا كارنتوغا هيدما فور قدم مدني سركارغا مي ಕರೆಂಟುಗೆ ಹಿದ್ಮೆ ಫೋರ್ ಕೊದ್ದಿನ ಮುಖಾರ್ ಕಾತಿರುವ ಮಾಯ ಕುಂಫುನಿ ಕಮ ವಾಸ್ಟೆಲ್ ಕೋಯ ಖವಾ ಕೋಗೆನ್ ಕೊಂಫಾ ಕುಲ್ವೆ ಮಿ ಅಲಂ ಹುಳೋನಿ ಇಂಜಿನಿಗೆ ಪದಾಲಾರ್ ಮಿ ಗ್ಯಾಕಣಕ ತಿಂಹಾ ಸಕ ಫೋಟುಗೆ ಬಿಮೆಕ್ಕ ತರಕಿ ಕೊರೆಫವಾ ಇಂಜಿನಿಗೆ ದೆನ್ ಸ್ಟೆಲ್ ಕೋಯ ಮಲ್ ಮಾತೆ ವಾಗುತುಗ ಮಿ ಅಮವರ ಕುರು ಮುತ್ತತೆಗೆ ತೆರೆಗ ಮಿ ಮಸೆಕೆ ನಿಮ್ಮ ಆಪರೇಷನ್ ಗೆಣವಣು ಮಿ ಇಂಜಿನುಗೆ ಕಂಗ ಫಾಹಕ ಕೊಲ್ವೆ ಅಲ ಮಿ ಕಾಯಂ ಕೊರವಣ ಇಂಜಿನುಗೆ ಸಬಂ ಎರಶುಗ ಮಿಹಾರು ಕರೆಂಟುಗೆ ಹಿದ್ಮೆ ಫೋರ್ ಕೊದ್ದಿನ ಮಮ್ಮಿ ಕೊರವೆ ಮಸೆಕೆತ್ತವ ಹಾಸುಕೊ ಕೆಪಾಸಿಟಿ ವರ ಪೊಡಂ ಹಮ ಇತರು ಕೊರವೆಗೆ ದಾಣಕ ಎಗೊತ್ತಂ ಮಿಹಾರು ಒಮ್ಮಿ ಕರೆಂಟು ಫೋರ್ ಕೊದ್ದೆ ಮಿವರಾಳ ಬಲಾರು ಗ್ಯಾಗಣಕ ತಿಂಗುಣೆ ಕರೆಂಟುಗೆ ಕೆಪಾಸಿಟಿ ಹಮ ಇತರು ವೆಗೆ ದಾಣಕ ಆ ಇಂಜಿನುಗೆ ಆಕೀಗ ಸ್ಟೆಲ್ ಕೋಯಿನ್ ಫಾಹಕ ಕುರವ ಮಿ ಇಂಜಿನುಗೆ ಸಬಬಂ ಅಣಕುನೆ ಸಮ ಫಾಹ ಕೊಲ್ಲಿ ಹೆಂಗ್ ಎರಶುಗ ಕರೆಂಟುಗೆ ಹಿದ್ಮೆ ಮಿ ಫೋರ್ ಕೊದ್ದಿನ ಮಕ್ಕುರವೆ ಮಸೆಕೆತ್ತಕ ಇತರು ಕುರಿಯರಂತಕ್ಕೆ ಲಿಬಿಕೆನ್ ದಾಣ ಮುಳೆ ಮಸ್ಟುವ ಬಲಾಲಾರ್ ಮಿ ಗ್ಯಾಗಣಕ 11.9 ಮಿಲಿಯನ್ ರುಫಿಯಾ ಖರದು ಕೊಗ್ಗೆನ್ ಆ ಕುರಿಯಗೆನ್ ಉಸ್ಪವ ಮಸ್ಟುವ ಕಂಫಾಹಗ ಕೊಲ್ಲೆವೆ ಮಿ ಮಸ್ಟುಗೆ ಎತ್ತೇರೆನ್ ಮಿಹಾ ಮೀಗೆ ಕುರಿನ್ ಬೇಣು ಕುರಮಂದಿಯ ಇಂಜಿನು ತೋಗ ಬದಲ್ಗ ಹಮ ಕೆಪಾಸಿಟಿ ಇತರು ಕುರೆ ಫಾಕಂ ಅಮಣ ಫಾಹಗ ಕೊಲ್ಲೆವೆ ಇವತ್ತು ಮೀಗೆ ಕೂರಿಂಗ್ ಎರಶುಗ ಮಿ ಮ್ಯಾಗಣ ಗೊತ್ತಿಗ ಕರೆಂಟುಗೆ ಕೆಪಾಸಿಟಿ ಫೋರ್ ಕೊದ್ದೆ ಮಿ ವಣಿ ದೇಹಾಸ್ 200 ಕಿಲೋವಾಟ್ ನಮೆಸ್ ಮಿ ಹೆಮ್ ಮೆಗಾವಾಟಂ ಆ ಇಂಜಿನುಗೆ ಆಕೀಗ ಕೆಪಾಸಿಟಿ ಇತರು ಕುರೈ ಫಾಕಂ ಸ್ಟೆಲ್ ಕೋಯಂ ಮಿ ವಣಿ ಫಾಹಗ ಕೊಫ ಮೀಗೆ ಸಬಬುಂ ಅಣಿಕ ಸಮ ಮಿ ಎರಶುಗ व्यापारी आयनी इक्तिसादी हरकत सम मगफहि वेगन दानकं सरकार को फरातुम सफाह का कुरवा इंचिन के हुलुम के इतुरा अनकुन सफाह कोलेन रईसुल जमहूरिया का मिदात फ्लुगतेरे एरशुगा आला फिशमा हम चीफा बाय मशरूत बस अमले मसे के फिशुम रस्मियात तो रईसुल जमहूरिया बार वडा गनवाने गो तुम मैगन खातर मशरू के मसे के रईस के मिदात फ्लुगतेरे मेदो दिफुशीगा फिश के दाने मीगे तेरेगा कुनी मैनेज कुरा मरकसा फिटनेस एंड रिक्रिएशन सेंटर के मसे के फिश मा बिंग ही को मा दे हम स्कूल का जा गए तुर कुरमा कुरे के अंदर मशरू के मसे के फाह का कोल्ले रईस के मिदात फ्लुगा दिफुट्टा के अमन फान वडागन नवा खावन अरा दे दो के मिदात फ्लुगा ये अलावियाना तुलगा हातर रश का वडागन फबवे ओलवेल फिश कुरेंदो हिन्नवर अदे नाफर मियादो एमनिक फान प्रथम वडागम फमणि माल तुलुं काशिदुवा देवण मनसलेगे गोतुगा मियादो दि फुट्टा वडागम फवार मुनि मिदातुर फुलुगे मे फाहु मनसलेगे गोतुगा एमनिक फान तुलुस्तुवा वडागत मेवणि हम जीफा रईस के मिदातुर फुलुगे तेरेंग इयवेस लवेना तुलुगे एमनिक फान वडागे नवे खातर रशकावस उमरानी तरक्किया गुणुंगुरे मुहिम मशरूत के अमली मसे के फशाफवा कम फाह कुले मीगे तुरंग मेरा रशके तरक्किया सरकारों के गुण सियासत तक गुले मुहिम मालूमात के अदे रईतुन्ना हमें में बेणु जीफवा कंकमुगा सरकारों खास इसको में देवागें मसे के को देवान कमुगे यागिं का दिवाकिं खास कों हम मिहार हुट्टे फोरे मशरूत अवस आवास कुल मट्टका कुरव मुंगेंदवा मसे के तका आदि मि सरकारों अला फशा मशरूत अवस एगोतुगा हम कुरे गेंदवान कमुगे यागिं का मिन को मेरा शगे संवाहक फ्रदकम रईस जमहूरिया दे वाफवा कम फाहा कोल्वे मशरूत फशम गई तुरंग हम अला कुरे गेंदे में हम जीफावा मशरूत हो गए पसंद हो गए रईस के मिदात फ्रुत हो गए तेरेंग रडशुका रईतुना के बाबा बातुल कुरवंत होगा हम कुंफन तका मि फदम बाय मशरूत हवा कुरवे कम सामने हम फाहा कोल मैं साबंग में तिबेफना हमें केनस्ते ममा से के कुरम मेदनी रशुका कायम कुरम हम जीफा वेस्ट मैनेजमेंट सेंटर के अमली मसे के फिशमुगे रस्मियात मिहार इसराहत रईस जमहूरिया वडागत मायकीगा रस्मियात कुरेदा मंसर में तिबेफना हमें केनस्ते मेदनी कोनी रका तेरे गोतुगा नतालुमगे वसीलत अतुल तक फुला कुरम की हम सरकार को वर मुहिम सियासत अतिमावटा बे वजारा के इसनिंगम के तेरे हम मिफदा मरकज त मिहातना कायम करे फरने
rarashga me markas ta gaim kurmatta ka sarkar hisawa ek konfront ka hawa ko gen me maseke kuriya gendeve kan fa kolwe gotun di futta balala ronmana adi fushiga me kuni manage kura markas ke maseke kuriya ge midani vemkoya akhawal ko gen me utar mit befna hama genasta midani e mashtoge amali maseke fishmanta ka baba khasa rasmiyate gotun binga alwa devuni atimavetta abe wazira adi hama heme vemkoge managing director mi mashruga sababun rashuga kuni manage kurma mi kura masaketa kan hama ituru kurerun ta kelli begandan kan sarkar ga fratum faha kurwa has ko difutta ki algun sum faha ko lehe local tourism is var boda fulamun anna rashakama wama kiga kuni manage kurmuge kan kama ki mi hama rashuga saftar kama adhi hama raitunga dulh kama sor boda guli forna hitmate kama wama kiga mi a markas ke sababun rakatri gotuga khas ko kuni manage kurma ay penu wa hitrikam नोता फुर्सत तफाही गंदान कम फाहा कुले दें में मरकज तक के में हम सरकार में फाहा कुरवा देते माटा बेहुजारा में पर बड़ा फाहा कुरवा हम में सामानी आला तक आएगा रक्कातरे गोतुगा कुनी मैनेज कुरमा में बेनवा वसीला तक आएगा गायम कुरवे मरकज तक के कंग इनकम वो माएगा में फदा मरकज तक गायम कुरवे कंदियुमु कुनी मैनेज कुरमा ररशुका काउंसिल तकों में उफलंजे तकलीफ सम वर बड़ा लुई गंदान कंग उजारा ग फरातुम फाहा कुरवा इनकम वो माएगा दिफुशीगा में फिशकंदिया मशरूआ के में हम रशुगा तरक्किया मुहिम मशरूआ के गोतुगा फाहा कुरवे में तानी आदे वेस्ट मैनेजमेंट सेंटर नो तकुनी कोशिगे मसके तादले में कम फशाफार कुरिया वेसम मुहिम मशरू तके कामले मसके फिशम मिवनी हम जेफे गोतो एमे मुहिम मशरू के गोतुगा मिदतर फुलगा तेरमन में फाह कुरिया नने रशुका बिंग कुमगे मशरू के अमले मसके फिशों आदि कुली वर्ग दारम बालालार फिटनेस एंड रिक्रिएशन सेंटर के मसके वेसा फिशम मिवनी हम जेफा आदेमन फान गे मी दातर फुल गे मी दहेंदन नाफरगस मुहिम मस्टोते के अमले मसके फटवा फेबवे गोतों नाफरग बिंग हिकुम गे मस्टो गे अमले मसके वेस मी दहेंदन फटवा फेबवे मी गे तुम फुल होंगे एकमेंडेशन ब्लॉक के गायम कुम गे मस्टो गे मसके वेस एमन फान गे मी दातर फुल गे तेरे मी दहेंदन वनी मी रस्मी अतबावा फ एफो काशिदु वडाकिन काशिदु गस मुहिम मशरूत के अमले मसके फशाफ वाकम फाह कोलवे गोतों पुलिस पोस्टा हेल्थ सेंटर के एक्सटेंशन इमारत के मसकता कम्युनिटी रिहेबिलिटेशन सेंटर के मसके मनफान के मिदत के तेरे काशिदु गवनी फटवा दे वाफा मी के तुरा FRC nota mi fitness and recreation center के अमले मसके एरशकस फटवा फार रेसो जमहूरिया वनी काशिदु के अंगनु के तरह के मसके कुरा कमिटी या काउंसिल मेंबर ना मुससात हो के इस वेरिना बदल कुरा वाफ मी के तुन रईतुना बदल कुरा वा एरशु के तरह की सरकारों के गुलवा हम मुहिम सियासत तक गुले वाकफुल तक एमन फान वनी हिस्सा कुरा वाफ गोतों रिजॉर्ट मशरुआ का को काशिदु शेड्यूल सी प्लान दतुरता फटवाने कम गया किंकं रईस जमहूरिया काशिदु रईतुना बदल कुरवा देखे वाकफुलगवनी हिस्सा कुरवाफ एगतुं काशिदु की अतलु के हेन रशाला बलान हम दुरुग वकिंग रशक वुमुं इक्तिसो दिगोतुन इज्तिमाई गोतुम मेस अरशा कुरेरुं हम वर मुहिमुकं एमन फान काशिदु रईतुना बदल कुरवा देखे वाकफुलगवनी वाह कुरवाफ मिगतुं काशिदु फलतरेग रिसोर्ट तरक्की कुरमा इन्वेस्टरिंग होदमा सरकारों कुरमा सेकतु गरंग ओय सरहता उसूलता ओय गोतुं एकमा इन्वेस्टर मिहातन लिफा नुआका रेसमनी फाह कुरवा फेनमस मी मस्टो कुरिया गेंदियो मट्टका इन्वेस्टरिंग होदमा अलुं हुलवाले फवाकमशा अलुं हुलवालेरो इन्वेस्टरना गुतकं हम बड़े तिलुइतके आदि फवाकं सरकार फरातन रेस जमहूरिया वनी फाह का कुरवाफ दें अमी मशरूआ की का हासको अमी दतर फतरु के फसे हैं इंतजाम काशिदु हम जिसवा अदेवान kan rais pani fa ko fegotung council hinga rashu ke fatru welcome ga mase ke takave sama sarkarung ehi terekam for ko devan kan adema schedule c plan datruta kashidu feshken danaka rais pani fa kurwa මේගතරොන් හම ව්‍යාපාරය ඉක්තිසෝදී කුරේරුන්ට ලිබේන ඉතුරු මුහිම කංකන් එරශකස් කුරිය ගෙන්දවානිකන් රයිස් වනි කාශිදෝ රයිතුන් නැකි බේවි බදල් කරමුග ෆාහ කරවාෆ मैं ऐसा मामले में तिबेफना हमें दिफुशी का काम कर हम जेफा फिटनेस एंड रिक्रिएशन सेंटर के अमले में से के फिशुम रस्मियात करते أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم
سبح اسم ربك الأعلى الذي خلق فسوى والذي قدر فهدى والذي أخرج المرعى فجعله غثاء أحوى صدق الله العظيم. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम दिवहि राज्यगे इज्जतरि रईसुल जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मोइज़ वडागन तिबवी दिफुशिगे लोबवति रईतुं अस्सलाम अलैकुम काफ दिफुशी फिटनेस एंड रिक्रिएशन सेंटर गे अमली मसके फेशुमुगे रस्मियाता मरहबा काफ दिफुशी फिटनेस एंड रिक्रिएशन सेंटर गे अमली मसके फटवादेवानी मिनिस्टर ऑफ स्पोर्ट्स फिटनेस एंड रिक्रिएशन ऑनरेबल अब्दुल्ला राफिउ अधिकारी हुगा बारे वडागनवानी तुलुसु दायरा गे इज्जतरि मजलिस मेंबाई दिफुशी काउंसिल गे रईस अदि एमटीसीसी गे एमडी शुक्रिया वजीर मिहा साबु मिहफलानी मुनी वडागन तिबवी एमहा बेफुरना बाजवरे दोहकांगेदे वस्सलाम अलैकुम هذا المندوب بتبعنا هم ميجانستني دي فشيغا سركار فراتن قائم كل محمد شيفا وفيتنس اند ريكريشن سنتر के عملي ماسك فشم رسميات में मास्टरो के मासे फटवा दे वाफ में कुलवरा हशियो कमा बे वजीर में सरकारों एमटीसीसी हवाल को गेंकुरे के अंदर खास मास्टरो फिटनेस एंड रिक्रिएशन सेंटर तो राज्य के किसरात तो कायम कुरम में कुरे मासे के तो होगा सरकार हिसाब आए कि कुंफन तक में फद मुहिम मास्टरो तक हम हवाल को गें सरकारों कुरे के अंदर कुरे दें एरश को सौती हमारा मुहिम मास्टरो के अमली मासे के फेशों एगो तो मन फान गमी दातर फ्लो के तेरे में खास एक कम के गुत का दिफुशीगा कुरे गेंदे मोहम्मद चीफा बिंग ही कुम के मास्टरो के अमली मसे के मियद शुगर फिश गेंदान मी के तरह हम स्कूल के जागा इतर कुरमट का सरकार कुरे गेंदा खास मास्टरो के मसे के वस फिश गेंदान स्कूल जागा इतर कुरम मी कुरे मसे के तक बलालार मी मास्टरो के तेरे मल्टीपर्पस हॉल तरक्की कुरमा हतर क्लासरूम मी के तरह साइंस लैब अधे हम सेंट क्लास तक पेन वाजाग सम मी मास्टरो के तेरे कायम कुरे गेंदान कम फाह कुले मन फन दी फुट मिहार वडागम फवायर दी फुट की मे मन फन माले तुलुं मे दो वडागन ने देवनरा मुली मी दे दुह के दतर फुल बलालार हवन अमांजिल मी दतर फुल के तेरे आन सम फाह कुल हैं मन फन दी फुशी के रायतुना विस बदल कुरे मे वनी हम चीफा दे हम काउंसिल आंगनों का तरक्की मसे के कुरा कमेटी तो अधे हम मुआससात हो गए इस वेरी नाव से मन फान गए मैं दतर फुगे तेरें बदल कुरवान हा कब्रे गिन मी होंगे आबाद दिरुले दि फुशीगा मी वगु तो एम पेन जीफवा कम गए तेरेगा बीमुगे मी दातिकं हल कुरमा मी कुरे मसे के तो गई तुरा बोहिया वे कम गए मसला समा फाह कुरवे मिहार रईस जमहूरिया में वनी बिंग ही कुम गए मास्टरो कुरे के दे मोहम्मद चीफा व सरहद वडागन फहन कमो मायके गलमति बेफना में मिहा साबो मी रस्मियात वगतुं गनस्तेना أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم والشمس وضحاها والقمر إذا تلاها والنهار إذا جلاها والليل إذا يغشاها والسماء وما بناها والأرض وما طحاها ونفس وما سواها
فألهمها فجورها وتقواها قد أفلح من زكاها وقد خاب من دساها كذبت ثمود بطغواها إذ انبعث أشقاها فقال لهم رسول الله ناقة الله وسقياها فكذبوه فعقروها فدمدم عليهم ربهم بذنبهم فسواها ولا يخاف عقباها صدق الله العظيم. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम दिवहि राज्याga इज्जत रईसो जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मोइज दिफुशिga lobwedi rayitum assalamu alaikum kaf difushi bin hikumge mashruge amali masake feshumuge rasmiyatan marhaba kaf difushi bin hikumaki mirashuge rayitunge zamawi huwa fene mi huwa fenuga akula jehigen dato fenumaki mirashuge huriha rayitun ves nuhanu ufa kurane kamekai yaqin दिफुशी बिंग हिकुम के मशरू के अमली मसे के फटावा देवानी मिनिस्ट्री ऑफ कंस्ट्रक्शन हाउसिंग एंड इंफ्रास्ट्रक्चर ऑनरेबल डॉक्टर अब्दुल्ला मुत्तलिब आदि अरिहुगा बारवेड गणवानी तुसु दायरा के इज्जत मजलिस मेंबर दिफुशी काउंसिल इदारा के रईस आदि एमटीसीसी के एमडी शुक्रिया वजीर मिहा साबु मिहा फ्लानी मुनी वडगंति बेवी एमेहा बेफुरना बाजवेरी दोहा कंगेदें वस्सलाम अलैकुम هذا من دائما تبعنا هم ميكانستني ديفوشيغا سركارن كوريك ديما هم تشيفا عمران تركيغا مشتوتو كترينغا شوكا بينكيكومغا مشتوغا عملي مسكه فشمتكا بيبي رسميات का में मशरूग अमली मसक रस्मी को फटवा दे वाफ मनी गदर कमा बिनारा पे है वजीर आते हम में मशरूग कॉन्ट्रैक्ट एमटीसीसी के फरातुम गुफुनी के एमडी मी मुल मशरूग पलालार बेंक कुमा कोंडोंग हिमा कुरमा एकीगा अकुरे गंदे मशरूग क्या कनका मी मशरूग तेरेंग रशुग बेमा इतुर 30 हेक्टर इतुर कुरेगे बदे मी के तुरंग हसते का 10 मीटर के सराहते का रिवेटमेंट चहुमा 300 का मीटर के रिवेटमेंट मरामत कुरमा हस्ते का फस्टर्स माफ करवा हस्ते का 10 मीटर के सराहते का ग्रोइन चहुमा 210 मीटर के ग्रोइन चहुम के मसेकें हम कुरेगे दाने का एमटीसीसी के फरातम मनी फाह का कुरवाफ मोले मास्टो क्या करने का 7.50 मिलियन रुपया हर कुरेगंदार में मास्टो कुफुnya hawal kofa amiwani hatrusте ka fansas doho ge terega ani magota mi mashroge sapong erasha mihar dimafawa bimuga jaga ga tatikam hamawar pod luya libigen danakan sarkar ge faratum faha ka kurava ade erasa jamhuriya difutta ami kuravum gandawa datur fluge tereg
Korea then Erashuga Bell Maham Jefani school get jaga Itrukurmatakami Korea Kendwe Mastoga Amali Maseke Feshon Kodagut Kolagateregalmenti Befna Rasmiat was Kenestenang me Mastoa Balalar me Mashuga Etereng Jaga Itrukurma Korea Maseke Takai Kiga a multipurpose hole Imara Kurma Send classroom Adiham Heme Science lab Penva Jaga me Mastoga Tereng me Itrukurgan Danakan Fahaga Koleve. Raiske me datul flugetering em frotama di futta vadang ame be virasmiantaka balala reshuka stelkoga faraton gam ko fawa a injinuke me datul flugetere men fan mane hulwa de bafa me getrong Erashuka Gaim Kurmaham Jifawa Kuni Mineskura Markaske Amali Maseke Fishumge Rasmiata de Hamaheme Fitness and Recreation Center Me Amali Maseke Fishmantaka Be Rasmiat West Resu Jumhuria Munisha Fruko de Wafa Ade Raiske Me Datur Fluge Tereng the foot of Faho Deng Emen Fan Avada Ganwani Datruge Me Faho Manzel Kamava Malatur Tulustua Emen Fan Kurava Datur Fluge Terem with Erashuka Umrani Tarakige Mohimo Mashtutake Amali Maseke Fishma Miwani Hamachifa de Tulustoges, a councillor Angin Kataragia Maseke Kura, a committee Mosato is very named fund Badul Kuravana de Gatura, Raituna Abadul Kurava Rashuke Taragia Sarkaro Kengulvasia Satakagule, Muhimukankan Hisakura Mahachifa Kamfa Kulem Fund Gamitatur Fluga Eye. Laviana Tulga Hatter Rashka Vadagan de Keva Flutaka Balala Samalavena Tulga Tarakia Emanfan Gangulvata Sovervani Hisakura Vafa Miado Emanfan Mala Tulga Tindashaka Vadagan Navar me Waguto Alamati Befna against the Momidani di Fushiga Sarkar Fish Mahamachifa by Mastota Gamali Maseke Fish Garas Meategoton School Gajaga Turkurma Amikurek and the Mashruge Maseke Fishmataka Bava Rasmiata Resu Jumhuria Meharo Erashuga School of Vadagana Mansar Matibefna Memoto against the Momidani. And couldn't some of Akulem, we must get a terrain. Ituro Hataro classroom, Imara Kurma, a multipurpose hall, Imara Kurma, Megetra Science lab pen Vajaga, the Hamheme, send classroom, Takapen Vajagas, Kaim Kuragan Danakan, Taulimi, Uzaraga Faratum Faka Kuraba, Kura Kulaketerega, me Erasmiat Fishkan Dan, Mutarmina Fenigan Medeni, Skoga, Tarvaruna, the Hamheme, Mozafuna, Resu Jumhuria Salam Kurabum Gandava Manzar. Hasabonamente Befna, Hame, school get Jaga, Turkurma Kurek, and the Masto Gamali Maseke, Fishum Gerasmat, Autumn من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم اقرأ باسم ربك الذي خلق خلق الإنسان من علق اقرأ وربك الأكرم الذي علم بالقلم علم الإنسان ما لم يعلم صدق الله العظيم بسم الله الرحمن الرحيم दिवे राज्य के रईसल जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज में रस्मियातुगा बाहर वडागन्नवा एम्मेहा हाजिरिन अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू आदे में रस्मियात की दिफुशी स्कूल के हतर क्लासरूम मल्टीपर्पस होला साइंस लेबा अदि सेन क्लासरूम के इमारत कुरमुगे मसके फट्टवा देवुमा कुरिया गेंदेवे रस्मियात में रस्मियातुगा दें कुरियदानी दिफुशी स्कूलुगे हतरु क्लासरूम मल्टीपर्पस होला साइंस लेबा अदि सेन क्लासरूम इमारतुगु मसके फट्टवा देवुं में नंबर फुरिहम कोद्देवु मट्टका अळुगडुवर अदब वेरिकमायकु मिनिस्टर ऑफ एजुकेशन डॉक्टर इस्माइल शफीउग अरिहुं एदें अरिहुगा फही दिरिउलुं कोऑपरेशन गे एमडी दायरा गे मजलिस मेंबर अदि काउंसिल गे रईस
Adalmat befna hama genestam medane kaf diffushi school जागे तुरकुरमट का कुरिया केंद्र व ख़ास मशरूع के अमली मसे के फिशुम के रस्मियात में मशरूع की ताले में वज़ारा के फ़रातुम फ़ाही दिरुलुम को ऑपरेशन हवा को कुरिया केंद्र ख़ास मशरूع में मशरूع के तेरे जागे तुरकुरमट का क्लासरूम तक अधिक हम मल्टीपर्पस हॉल तरक्की कुरुम कुरिया केंद्र और मैं वगुतो में गनस्ता मुंदे कवरेज में कुरुकोलने है नमस्कुरें अति दिफुशी रही तो ना कि रईस जमहूरिया बाबा बदल करबुंग में बेफना हम बदल करबुंग बस गनस्ता वाह का दरनवाल में उतर में गनस्ता कवरेज कुरुकोलाना अस्सलाम वालेकुम।